नेपाल एयरलाइन्सया प्यम्ह पाइलटयात ब्वय्के ज्या पंगु दु। नागरिक उड्डयन लागाया नियामक नेपाल नागरिक उड्डयन प्राधिकरणं एयरलाइन्सया अपरेसन विभाग, सेफ्टी विभाग मूलिसें प्यम्ह पाइलटयात ब्वय्के ज्या पंगु खः। हेभी ल्यान्डिङ याःसां नं न्ह्यथना मब्यूगु विषयत कयाः प्राधिकरणं छानबिन क्वमचाःकथं तक उगु ब्वय्के ज्या निम्ह क्याप्टेनयात नं ब्वय्के ज्या दिकाब्यूगु खः। प्राधिकरणं भेषराज सुवेदीया कजिसुइ छानबिन समिति नीस्वंगु दु। नेपाल एयरलाइन्सया सेफ्टी व अपरेसन विभाग मूया ब्वय्के ज्या लाइसेन्स हे सस्पेन्ड जूगु थ्व न्हापांखुसी खः। वंगु जनवरी 8 तारिखस दुहां वःगु नेपाल एयरलाइन्सया RA240 ल्याःया प्लेन येँ हाइ ल्यान्डिङ जूगु खः। थ्व खँ एयरलाइन्सं एयरबसया सिस्टमपाखें लछि लिपा जक सीका काःगु खः। न्हियान्हिथंया सिबें नं थाकुगु क्वत हःगु वा ब्वय्के ज्या जूगु न्ह्यथना बीमाःगु पाइलटया भाला जूसां नं उगु ज्या मयाःगु धासें निम्ह क्याप्टेनयात धाःसा छवाः न्ह्यः हे ब्वय्के ज्या याके मब्यूगु खः। क्याप्टेनपिं सुनिल श्रेष्ठ, महेशमान डंगोल, सेफ्टी मू राजु रौनियार व अपरेसन विभाग मू दिपु जहारचनयात थथेंया लागि ब्वय्के ज्या याके मब्यूगु खः। आः छानबिन समितिया प्रतिवेदन लिपा प्राधिकरणं अध्ययन यानाः थ्व खँय् तंसा क्वःछीगु जूगु दु।